गली में तो बदनाम करण नै तू ही बहुत। जिसे लक्षण तन्नै करे हैं ना, जो काम तन्नै करे हैं, ये तो अड़ोसी पड़ोसी करया करें, तू तो उनतै भी भुंडी लिकड़ी। यो थोबड़ा फोड़ के बोल। के बात है? तमीज भूल गई बात करने की? तमीज। किससे बात कर रहा है? हाँ। Our new तो देख ले बेटा, खड़ी कड़ै सै, गेट खुला छोड़ राख्या है। तू अपने कर्म क्यों ना बताती माँ? के कर दिया मन्नै? ये को बोलना तरीका है, अपने कर्म ना बताती, के कर्म कर दिए इसे? करे के कोना, वे बूझो, सब किते तो मैं खराब कर दी। ए किमे तो बता। के बताऊं, तन्नै खुद नै कोन बेरा के। अरे मेरी बात सुन, इस घर में ना रहूं मैं 1% भी। हाँ। बस, यो ए टप्पा सै थारे पै। आगी भाभी, के करूं, एकली का ओड़ जी लागै ना। तो के बात होगी? अरे रे, तेरा ए घर सै यो, अर बड़ा ए घर सै, दोनों नणद भावजां का हो जाएगा टाइम पास। के करूं, देवर जेठ का भी कोनी, कुछ गोद देवै तो देवै, नहीं कोन देवै। देवर जेठां के तो इसे होया करें सैं। आवैं तेरे धोरै दो घड़ी तो ठीक, ना आवैं तो ठीक सै। कदे आ जाए, कदे उनकी माँ आणे कोन दे। हाँ, या तो सही, इसा ए काम हो रहा सै। और तो कदे आणे कोन दे। तन्नै आड़ै कौन नाटै सै, रही जा अपने, दो रोटड़ी तू भी खाई जाइए। एकली नै नींद आवै ना, सारी रात बेचैनी लागे, मसकोड़े मारी जाऊं। के करे? बना देड़ी लागी रस। एकला आदमी का के जीणा सै, के रहणा सै, समझूं सूं मैं। मैं तो पहले ही कहूँ थी तेरे भतीजे नै, रे तेरी बुआ नै लिया। फेर वा न्यू बोले, वा कोनी आवेगी। ना आगी भाभी, मन्नै बेरा था मेरी भाभी बढ़िया सै, उसे धोरै चालूं। मैंने रात नै यही सोची, अक तेरा सहारा ओड़ै सै तो भाभी धोरै, भाभी सुणेगी। ठीक सै, बढ़िया करे आगी तो। अर देख, पहले सिकदी ताती तो रोटी खा। अर बढ़िया बहू आ रही सै अपणे, खूब अपणी तेरी सेवा करेगी। तन्नै क्यां की चिंता कोनी, थोड़ी बहुत बेर मेरे गेली भजनां में चालिए, जी लाग जाएगा, हो जाएगा न्यूए टाइम पास। ना, न्यू सोच के आई, भजनां में चाल पड़ूं, और किमे काम होगा भाभी, वो भी करवा दूंगी। ना, तेरे पै के काम करवावैगी, काम तो बहू आपै भतेरा कर ले सै, मन्नै ना करण दे। ना, फिर भी कर दें, बोझ क्यों बन के रहवां? थोड़ा बहुत सांझ सवेरे बालकां नै घणे काम हो जां। नणद के बोझ होया करै सै, किसी बात करै सै तू? तन्नै तो अपणा बस इब राम का नाम लेणा सै अर मौज मारणी सै अर बढ़िया खा अर बढ़िया रह, जो भगवान नै कर दी, वा तो कर दी। के करां, एक दे दे तो आज कोनी यो टेम देखणा पड़ै। के मांगे मिलै सै, परमात्मा की माया सै, या तो हम भी सोचां सां एक चाहे छोरी दे देंदा तन्नै। छोरी हो जा ना तो भी गुजारा हो जा। उसका सारा ढूंढ में तो पड़ी रह रे। ढूंढ में पड़ी रह, जमाई आवै रे। साची कह सै। दोते दोती हो जा रे, लंगार हो जा रे देश बिना का। ठीक कह सै, बस मालिक की माया। के करां? चिंता ना करे, बस सारा काम ठीक ठाक हो जाएगा, हैं? अर उस बहू नै कह दे, चा पी ली, अर जब रोटी राटियां की, न्यू कह साग बना लिए बेबे, आज कढ़ी बनवा ले। कढ़ी बनवा ले, मन्नै भी कई दिन हो गए खाई। भावै कोनी भाभी। मेरा तो इसा जी करै सै तेरे हाथ की कढ़ी खाऊं। मैं बना दूंगी। हाँ। मैं बना दूंगी। उसनै कढ़ी कोनी बनाणी आंदी। ठीक सै भाभी, बनवाऊं। न्यू कहा करें, बुरे बखत में पीहर के काम ना आवैं, तो और कौन काम आवैगा? अर बेचारी अपणे दिन तोड़ै सै, कौन एकला रह के राजी सै अर कौन दुखी रह के राजी सै, पर ऊपरले की माया सै ना, यो तो अपणे हिसाब तै राखैगा। अक्षय भाई। हाँ भाई। एक तो जौरा गद्दा लिए ही है। मेरी तो आसन है कोनी, तो ब्याह 3-4 दिन हो गए। ले दूंगा, फिर क्या हो गया? और अगले खेतां में जाइए भाई, पाणी भर रहे हैं उनमें। ठीक है। थमने भी डॉक्टर कै जाणा है। ये डॉक्टर कै जा जाके बावळे हो गए, इतनी दवाई खा ली। भाभी, डॉक्टर जाके ना, चले जाइए इलाज। ठीक है। अक्षय, तू ये ले जाइए ना, और दुखी ना हो, मैं दबा दूंगी पैर। तो पहले खेत में गेड़ा मार आ जा। खेत में गेड़ा मारूंगा मैं, तू साथ चली जा। रोज जाया है, ले दवाई लिया होगा तो बस हो गया ना। कितने दिन हो गए? चल ना फिर, आज घर का काम तो निपट गया। बुखार है, हाँ भाई। चेकअप करवा लियो, कोई ना कोई दिक्कत पाओगी, कह देना बुखार चढ़ता नहीं। भाई, चेकअप सारे करा लिए हैं। ये भी तन्नै बेरा इस मौसम में हो जाए बुखार, 5-7 दिन। भाई, मार देना भाई इस मौसम में। भाई, बाहर तो मांडो खेतां में तो। तो भाई तो कहूँ, रात में लेट आणा, लेट तक जागणा, फर्क तो पड़ जाए है। तो भाई तो कहूँ भाई, कोई ना, तू बापू तो दबा दे तेरी भाभी। अगर खेत में संभाले आओ, गद्दा गुद्दा ले, डांगरां सां नै धार भी काढणी है और दूधिया खड़ा हो जाएगा। जा। तावळा ही आ जाइए। कदे इन यार दोस्तां में चला जा। हाँ, यार दोस्त थोड़ा केड़ा खेत आड़े पड़े हैं, गांव के जन पड़ेगा अपना। तेरा भरोसा कोनी, फोन खुड़कते ही भाज्या करे तू। मेरा भरोसा कोनी। रास्ते जांदा तो किते। माँ झाड़ा लगवा के ल्याई थी, उसतै थोड़ा बहुत भी आराम ना लागता। झाड़ा तै बुखार उतरया करे तू भी। फिर भी गोली दवाई काम ना करे तो ये चीज काम कर जा। माँ का बहम हो रहा था मैं। पाणी जहर लगदा। बेटा। हाँ बुआ। कित जा? खेत कानी जाऊँ था। एक बार मन्ने बाजार में जाणा था बेटा, किमे सामान ले आऊँ। बाजार में जाएगी? हाँ। तो बुआ चली जाइए तू, क्या दिक्कत है? सांझ के ले चालिए बेटा, ना टेम हो तो। सांझ ने ले चालिए, सांझ ने मैं कहूँ टेम्पू चाले कितने तो, टेम्पू में बैठ के चली जा, 20 रुपये लागे हैं और 2-2 मिनट में टेम्पू मिले हैं, बैठ के आराम से जाइए, आराम से आइए। बेटा, बारिश का मौसम हो रहा है, जा तो करूँ थी, कही नहीं भी तेरे भतीजे ने ले जा, मखा देखा कहूँगी, चालेगा तो। तू किसी बात करे बुआ, मैं कोई गाड़ी ले रहा हूँ, बारिश तो बाइक पे भी लगेगी। गाड़ी तो कोनी ले रहा। चल ठीक सै भाई, मैं चल जाऊंगी, ले आऊंगी, और क्या। हाँ, चली जाइए बुआ। ओ, ठीक है। देख, कही थी और नाट गया, बता। रोटी बना लूँ टेम, पहले माँ तै बूझ लूँ के बनाणा है, फेर माँ नू कह देगी, अक तेरी बुआ ने यो पसंद कोन्या। माँ, माँ, बुआ। हाँ। माँ कित सै? माँ बाहर बैठी सै बेटा। ठीक सै बुआ, बैठो तम, मैं रोटियां की बूझ आऊँ, सब्जी। कोनी, वो नू बोली तेरे हाथ की कढ़ी खाऊंगी और बढ़िया सी कढ़ी बना दे। बुआ, कढ़ी तो ठीक सै, पर लासी तो खाण जोगी है। आज बेटा लासी खाण की टाल कर दे, आज कढ़ी ही खावांगे। ठीक सै बुआ, थम कढ़ी बना लो, पर एक कटोरी दाल तो बनाणी ही पड़ेगी। थारे बेटा की तबीयत खराब सै ना, कढ़ी वे खावैं ना के। एक कटोरी दाल मैं बना दूंगी, एक कटोरी में के हो सै? तो बुआ नू करियो, गैस के धोरै पालक काट के धर राखी है, दाल में वे जरूर गेर दियो। पालक काट के धर रखी है? हाँ। ठीक है तो। और कढ़ी में भी गेर लियो, गेरो तो ना मंगोड़ियां की बना लियो, मंगोड़ी भी धरी सै। पालक की गेर ल्यूं, काट राखी सै, तो अब्बल सै। घणी ए सै। ठीक सै। ठीक सै बुआ। हे भगवान, कितनी गर्मी कर राखी सै, मींह बरसा दे ना। माँ। हाँ बेटी। माँ, के थमनै आंदी बुआ रसोई में बाड़ दी। इब मिली थी उरै, नू कह थी कढ़ी बनाऊँ। तेरी सासू नू बोली, अक मन्नै तेरे हाथ की कढ़ी बहुत बढ़िया लागै है, मैं बना दूँ कढ़ी तो। बेटी, तेरी बुआ कढ़ी बहुत स्वाद बनावै सै। अर तेरा सुसरा तो न्यू कहा करता, तू तो रहण दे, मेरी बेबे बनावेगी कढ़ी, और इसकी कढ़ी तो पड़ोसी भी ना छोड़्या करदे। तो माँ, बुआ के सांझ नै उल्टी जाओगी, 5-7 दिन तो रुकेगी। आज आई है, अर आंदी तन्नै रसोई में लगा दी। ए बेटी, काम का आळकस ना सै उसकै, अर ना कोई इसी अक मन्नै काम बता दिया, राजी होके करेगी। आळकस तो कोनी माँ, पर पहले की बात अलग थी। इब मैं आगी, नू सोचेगी, सासू भी है, बहू भी है, और फिर भी मन्नै ही करना पड़ रहा है। इसी ना सोचै, राजी होके कही सै उसनै, ले आज मैं खुआऊंगी बना के। या बात तो। बेटी, तू मेरी एक बात सुन, कढ़ां नै तो छोड़, बना देगी वा। यो देखिए बेटी, या सुथनी माँ। पिंडियां कै चिपट रही सै। थारा बेटा भी धमकावै था, पर के करूँ, बारिश का मौसम रह है, सूट सलवार कोनी पहरे जाते और ना धोती पहरी जाती, जा तो पहर लूंगी। बेटी, तेरे सीधे दिन सै, तेरा सुसरा कोनी। जो तेरा सुसरा जीवै ना, मन्नै तो वो कदे सूट कोनी पहरण दिया करता, दामण पहरया करदी उसके टेम में। अर तन्नै साड़ी पहरावै अर के सूट पहरावै। जद थारा बेटा ही सा है माँ, कोई ना, आगे तै ना पहरूं, आज गलती होगी। तू नू बता, ये भार्या भार्या साड़ी ल्याई, मैं रंग चाव करके ना, कि मेरी बेटी साड़ी बांध के ना पपैये की डाल हांडैगी, तू यो। माँ, एक बार आंगण में देखिए पाणी, कितनी बारिश होण लाग रही है, कित साड़ी पहर ल्यूं इसे मैं? बेटी, हम इसे भार्या भार्या दामण पहर के घास भी पाड़ के ल्याया करदे, मांद पाथ्या करदे, सानी भी काट्या करदे। माँ, दामण इतना होया करता अर साड़ी इतनी हो है, फर्क कोन्या। 52-52 कलियां के होया करदे, थारे पै तो वो दामण उठै भी कोनी जब भी धोण लाग जाओ तो। ए माँ, इब आज पहर लिया, आज तो पहरण दे, काल तै ना पहरूं। पहर ले बेटी, न्यू अदब का लत्ता तो अदब का, ऐसा और बाहर ना जाइए इसनै पहर के। ना, ना माँ, बाहर काम के है, क्यां तै जाणा बाहर? हाँ, कदे गेट में भी ना खड़ी। और माँ, वो बाहर बैठे हो, ध्यान राखियो, गैस आला हो ना तो गैस दिखावांगे, वो मंदा चाले है। ठीक सै, मैं बुला ल्याऊंगी, जा जाएगा तो गली में। ठीक सै। बालक सै, चाह तो होया ए करै सारी ढाल के, आजकल आलियां नै लत्ते पहरण का, फिर समझाणी जरूरी हो सै, मान मर्यादा तो घर की हो सै, वो तो होणी सै। रोटी खा ले, भूख लग रही थोड़ी। हाँ, मैंने दाल रोटी बनाई थी, पर डॉक्टर ने के कही, रोटी ना खाणी। बेटा कुलदीप, एक बार मन्नै बाजार में चालणा था बेटा। चल बुआ बाजार में फिर। बुआ, अक्षय आ जाए थोड़ी बार में, उनकी गेल्यां चले जियो ना। इब्बे तो डॉक्टर के तै आए हैं, इनकी आसंग कोनी। अक्षय तै बात करी थी बेटा, फिर वो नू बोल्या, बुआ तू चल जाइए ना, शाम को चल जाइए, 20 रुपये तो लागैं ए सैं। तो कोई ना बुआ, मैं चल पड़ूंगी, बारिश का मौसम हो रहा है और मोटरसाइकिल पे जाऊंगी ना, तबीयत घणी खराब हो जाएगी। बेटा, तन्ने के मोटरसाइकिल चलाणी आवै सै? बुआ, मोटरसाइकिल तो चलाणी ना आती, पर वा एक्शा आली बात, ऑटो चालै दुनिया भर की। तू कित दुखी होगी, काम करेगी कि मेरे गेली चालेगी, भाई गेली चल जाऊं रे। मैं ले जाऊं बुआ नै। बुआ, के थम के ल्याओगे बाजार में, नू बताओ। बस मैं कई सौदे भूल आई ओड़े बेटी, मैं जाणी ओड़े ले लूँ, कुलदीप पै मंगवा लूँगी ना, मैं ले आऊँगी भाज के। तो बुआ, काल मंगवा लियो, आपने ना बेरा सच में तबीयत खराब हो जाएगी। और डॉक्टर ने बुआ कति आराम करण की कही है। कही तो सै बेटा, सीळे सी हो ले जाऊंगी मैं। कोई ना, चाल पड़ांगे बुआ, शाम में चाल पड़ांगे, याद में करे जाएगी। और खराब इसकी तो। ठीक सै ले जाऊंगी। बाकी कोई जरूरत का ही सामान हो तो मेरे तै बता दो, गाम में भी दुकान है। ना बेटा, मैं बाजार में जाऊंगी, भाई ने ले जाऊंगी। कोई ना, चाल पड़ांगे बुआ शाम में। ठीक सै तो। बता, नया तरपाल मंगाया था, पड़ लेगी कोई सी। आग लग गई गोसे चोरी करण की, बेरा ना कुण सी मर रहा है। जब मौका पै थ्यागी ना, आड़े पसारूंगी मेरी सौक नै। माँ, के गाल भेल करण लाग रही है? देखिए, नया तरपाल लिया के ना जूड़या था इसका, गोसे खराब ना होंगे? ए माँ, वो भी पाट जा, वो कुतड़ा रहा है और उसने पाट दिया हो। माँ, एक बात कहनी थी मन्ने आप तै जरूरी, देखो चाहे बुरा मानियो चाहे भला मानियो। बेटी कह, और किसने कहेगी? माँ, देख, बुआ की कोई बात कोनी नाटते ना, सारी बात म्हां हाजी हाजी राखां हाँ, सारी चीजें म्हां आगे आगे। आज बेरा है के बोली, कुलदीप मन्ने बाजार ले चाल, सामान ल्याणा है किमे। मन्ने नू कह दी, बुआ थारे बेटे की तबीयत खराब है, और वो भी माँ थमने बेरा 4-5 दिन तो उनकी उठण की भी हिम्मत कोनी। आज डॉक्टर के दिखा के आए हैं, जब थोड़ी सी हिम्मत हुई है। और या बात तो बुआ ने भी सोचनी चाहिए, इतनी बूढ़ी हो रही, इतना दिमाग कोनी उसमें। ये तो फेर इतनी ये बात सै के बस है, अक्षय ले जाएगी, अक्षय ठा लिए ना सै। माँ, अक्षय ती थारे बेटे ने किमे काम भेज्या था बाहर, अर जदे बुआ ने टोक्या होगा, उसने नू कह दी होगी, बुआ मैं काम जाऊँ, ऑटो में बैठ के चली जा, तो आके थारे बेटे तै कहण लाग गई। फेर इब उनने भी हाँ भर ली। पर माँ, सोचनी तो चाहिए, मौसम देखिए, जो थोड़ी बहुत भी छांट पड़ गई, मोटरसाइकिल पर जावेंगे, कितनी तबीयत खराब हो जाएगी उनकी। ना बेटी, उसने तो ना भेजूं। और फिर माँ, एक नंबर की छल्ली, के बाजारा का ही सामान यूज करना जरूरी है, वो ही सामान गाम की दुकाना में भी मिल जा है। पर नू बोली, ना, मैं तो मार्केट जाऊंगी, उड़ै तै ल्याऊंगी। ये हंडोरी ते कदे की ये थी, अर पीसे बरत ध्यानिया बार ना लगावे। इसने नू सै आगा आग ने गेली पूळा, इसका तो किमे सै कोनी। माँ। अर आड़े बर्बादी पे उतर जा सै, माँ नू जाणू थी अपना टेम काट लेगी। सुन, मेरा नाम तो लिए ना, नू कह दिए, अक कुलदीप कह था, माँ मैं बाजार जाऊंगा बुआ ने लेके, किमे सामान लेना हो तो बता दे। तब क्यां तै लेके जा, उसकी आसंग को नू कह दियो ना, खामखा नू सोचेगी आड़े टेढ़े कर दिए बहू ने मेरे। ना, मैं समझा दूंगी मेरे तरीका सुथरी ढाल। ठीक सै, और आ जाओ, छोड़ो इसमें के गोसा लिकड़ेड़ा है माँ, तू बिना मतलब किसे तै गाल दे। आज यो तरपाल पाड़्या सै, तड़के खिसका लेंगे अलग अलग। माँ, कोई ना, सांझ ने ना खाट उरे घलवा दूंगी, घर छोड़ दे, उरे सो जाया करो। बेबे, गोसे बड़े मुश्किल तै पथां सैं। अच्छा माँ। बता, छोरे ने कही नहीं, इसा उंधा मुंह बना लिया। वो तो बोले, बुआ ले आऊंगा, ले चलूंगा। बिरमती। हाँ। के करे सै बैठी बैठी? के करूँ सूं भाभी, कुलदीप तै कही थी, बेटा मन्ने थोड़ा सामान लेना सै, ओड़े भूल आई भाभी मैं। फिर मैं क्यों पीसे लगवाए? कोई बात ना, देख मेरी बात सुन, कुलदीप तो तन्ने बेरा सै कई दिन हो गए बीमार हो रहा है, हैं? अर इसने ले जाएगी, ऊपर तो ये मौसम खराब हो रहा सै, तो इसका चार बूंद लग गई, उल्टा ही बीमार हो जाएगा। बैठ के ना किसे रिक्शा रक्शा में, टेम्पू टेम्पू में भाज के लिया वर। ना, हाँ भर ली थी कुलदीप ने, नू बोल्या मैं चल जाऊंगा बुआ गेली, सांझे से चल जाऊंगा। उसने तो हाँ भर ली बुआ की मेर में, फिर नू ठीक ना सै। अर फिर गाम में दुकान रही इन पर तो लिया। गाम में मेरे कोनी ठीक है, नकली सामान दे सैं, गारणी गुरणी राखै, मेरे कोनी, मन्ने तो कदे लिया ही कोनी भाभी। तो न्यू सै देख, फिर तू अक्षय ने ले जा। अक्षय ने भी कही थी, अक्षय ने बोल्या, बुआ, मैं उरे तै कुलदीप ने कोई काम भेज्या, तू जाऊँ सूं। तू 20 रुपये लेके लिया रिक्शा में बैठ के। देख वीरमती, मेरी बात सुन, बालकां का इसा ए काम सै, कहीं लागै ना लागै, हैं, तू अपना थोड़ी सी बार लागेगी, किसे ने ले जा पड़ोस में, तेरे दो जनी जाके अर ले आइयो। ना, नू बता मैं, मन्ने थोड़े दिन तो आई न होए सैं, अर इबे नू चक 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 हो रही सै, मन्ने तो समझ में कोनी आवे। कोई इसी बात कोन्या, मैं रही, तन्ने दाऊं राजी बोलूं सूं, सारे काम ठीक ठाक सैं, बस थोड़ी सी ठीक ना लागे, बहू बेटा का घर सै। बहू तो जमा ए नाक चढ़ावै सै, थारा बेटा बीमार सै, दवाई दवाई सै, बूंद लाग जाएंगी, टाइफाइड सै, निरे अनु नु मुंह नाक चढ़ावै। कोई बात ना, तू राजी राजी बोल लिया कर। बोलूँ तो मैं तो राजी ही सूं, मैं बेटा फिर कोई बात नहीं, घणे पड़ोस में जा, मन्ने कोई ना नाटे, बाइक लेके ना कह आऊंगी, ले चल बेटा। ठीक सै, तो रोटी राटी खा ली? खा ली रोटी। बस तो नहा धो ले, ठीक सै, नहा नू के चली जाइए। हाँ। ले, मान गए भाई, सही आदमी तू तो। क्या हो गया भाई? डांगर डाण लाग रहे हैं, ताड़ा फोन में लाग्या पड़्या, दाड़ काट देने की दूध। भाई, तन्ने खुद देखा, गूगल पे के सर्च कर रहा था? के सर्च कर रहा है, टाइम पास कर रहा है। अच्छा भाई, कोई चीज का बेरा पाड़ना पड़ जा तो? या हार्ले कितने की सै, बुलेट कितने की सै, वो लेणी सै भाई, वो डीलक्स ही अपनी टूटी हुई। वो गलत चीज तो ना चला रहा। काल नै आगे लूंगा, देख तो लूं। ये बस है 5 मिनट नहीं गोज में। भाई, जब तक आदमी डीलक्स खड़ी ना, उसकी सर्विस होंदी कोनी। अगर तो बढ़िया कमांदा भाई, बढ़िया नौकरी लाग्या, तेरे तो कह देंदा, लेके दे दे। मन्ने बेरा भाई बेचारा खेती बाड़ी करे है। तो मैं वाए कहूँ, क्यों इतने बड़े बड़े सपने देखा, इतना टाइम पढ़ाई में लाया हो? इतने बड्डे ना, सपना कोई बड़ा ना होंदा भाई, साकार करनी आना चाहिए। नू साकार होंगे, फोन चलाता फिर सोया था आराम से। ना, पढ़ू हूँ टाइम पे। हाँ, सही है भाई साहब, टाइम पे पढ़ू हूँ। मतलब मजाक बाहर के गैल करते, घर का आदमी गैल मजाक करे यार कोई। कोई नहीं। गलत बात है यार। यो मजाक हकीकत करूँगा ना, तो सही आओगा। चलो, देख लेंगे तो। ये दूध ये तो क्या करना है? 24 घंटे किताब लेके बैठे हैं, जरूरी कोनी वो काल ने कलेक्टर लागा। 24 घंटे सो के भी कलेक्टर लाग सके। लाग सके है। बिल्कुल। अगर वो सुत्या सुत्या भी दिमाग में चलता बढ़िया। दिमाग चलता होगा। हाँ, तब बात की थी। चलो भाई, तू ज्ञानी आदमी होगा। तो भाई, तू के बात थी, वो बता दे। हाँ, भाई, शायद देखा जो पढ़्या है वही पास हुआ है, बाकी बिना पढ़े भी पास होंदा ज्ञानी। पढ़णिया पास नहीं होया करता, जो कढ़े है वो पास होया कर भाई। पढ़न का एक रट्टा हो बस खाली, जब पढ़ ले किताबी कीड़े हो जाए हैं, उनका दिमाग वो फेल हो जाए, चश्मे चढ़ जाए हैं, वो कह जोगे ना रहंदे, उनका माइंड ही सा हो जाए है। वकालत का कर ले तू। हैं? वकालत का। कोशिश। हाँ, बहसबाजी करने में सही है। कोशिश है। नहीं, तेरी कसम, पास है वकालत में। और भी तो बात बनेगी नहीं बनेगी, वकालत में पास है तेरी कसम। क्या ही मत पास होना चाहिए। हाँ, लगे रहे। ये भगवान ने दिमाग दिया, कितने तो यूज करा। दिमाग कितना दिया रे, तो मार खाएगा भगवान भी। ना, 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 गलत बोला भाई, दिमाग बतेरा दिया है। बौला दिमाग दे दिया, बौला। लग गया ही करे। जब आदमी ने उसका रिप्लाई मिल जाए ना भाई, तो फद्दू समझो उसने। चलो भाई, ठीक है, हम तो क्यों फद्दू समझो? तो बता तो दे, के काम था? वो धार काट दे डांगरा की, और के था? काट दूंगा तने मेरा, शाम ने 7 बजे काटा रोज। ठीक से भाई, मेरी थोड़ी आसंग कोनी ना, मैं तने कहना हूँ भाई। काट दूंगा मेरे भाई, तने कहने की जरूरत कोनी, ते मत कहा इन चीजा खातर है, मेरे पर छोड़ के देख। अरे बुआ तो कहती एक बार बाजार में ले जा, मेरा हाड़ पाटा था। भाई बुआ ने के काम है, तन्ने नू बेरा है, उड़े जाएगी एक सूट लिया होगी, बस। किमे काम हो तो देखे जा, किमे काम ना करती, खेत में जा कदे, बता। काम करोगे यार, बुढ़ापा में बुआ अपने पड़े रहने दे, बता, आराम से खाओ दो टुकड़े में। माँ ने कही थी, नहीं बथुआ लिया खेत में था, बेरा के जवाब दिया, नहीं खेत खा तो मेरा मन कोन करया करे। बुआ ने कहने लग रहा, तू खेत में गया ना था, तू लिया हमारा थोड़ा बथुआ। बाकी एक चीज गलत बोल गया, वकालत मैं नहीं भाई साहब, आपने करनी थी। बात काटनी, बात का जवाब देना इस तरीके से, बोला तो खुद लिया। और मेरा कहने का मतलब यो है, बुआ ना फजूले काम पर, ठीक है, वो ढंग का, हाँ, ढंग के काम नहीं करती है। अर तै बेरा नहीं कितना राम कितना पैदा हो गया ऐसा, गलत ना गलत कहे ही कोनी। अरे कहनी चाहिए भाई साहब, बुरा हो जाएगा मुंह पे, पर कहनी चाहिए। चलो भाई, क्या कहूँ, तेरे समझ में आना तेरे। हाँ, बस मेरे तो समझा के जाएगा, अगर बुआ का होना है, तो जाके काम कर दिए। मैं कह रहा यार, तेरे समझ में आओ नहीं, मेरा माइंड में वो ये सारी बात छोड़, आराम ना आए, मेरा टाइफाइड था। आराम तो होंदा होगा भाई। कोई ना, तू आराम कर, मैं से काट दूं धार, ठीक है? काट दे, दूध आने वाला है। टेंशन ना ले। रसोई का काम निपटा। हे भगवान, जब मैंने कह दी थी कि मैं प्रेस करके जमा दूंगी इसमें, तो था बस कोनी थोड़ी बहुत? अरे मावस कोनी, थ्यावस कोनी, तेरे क्या जम गए? 3 दिन हो गए। आसंग कोनी तो आराम भी कर सको हो, और बतेरे काम है, वे कर ल्यो फिर। जे काम में करण का इतना शौक है तो। के बिजली पड़ गई? जचा दिए तो तन्ने टेम है कोनी। थम अपनी मर्जी तै करण लाग रहे हो ना यो काम। जब माँ ने देख लिया ना, हाँ। 50 बात सुना देगी मेरे तै। अक मेरे छोरे पर काम करवावे है, खुद की नीत सै नहीं, समझ गए? फिर ये गलत सुना देगी। ये खुद की तो देख, साड़ी प्रेस कर कर आके वहाँ करी जचा के, और मेरे कपड़े देख ले, तूने खाने में तो काढ़े हैं। इनके ना प्रेस करने की जरूरत ना पड़ती जी, सर्फ में के काढूं, सुखा दूं, पहर लूं। बिल्कुल, ऑटोमेटिक प्रेस हो जाए, इनका वरदान है ना। ठीक सै। शर्म कर ले झूठी। ये देख ले पर काट के, ये तो धोए भी सै के, ये देख। मैं देख ले कालरा पगे। होंगे तो एक दो, इतने कपड़े में बेरा लागे है। होंगे तो एक दो, वॉशिंग मशीन में गेरे और वो काट दिए ले, हाथ ला लिया रे इनका, सयानी बनी रहे। आराम तै भी कह सको या बात कि मेरे कपड़े वॉशिंग मशीन में ना धोया कर, हाथ तै धो दिया कर। तो ये मैं वहाँ तेरा तलवार चला दी। ना, ये तो हमने भजन सुनाया बढ़िया वाला, आराम तै ना कही मेरे तै। तो क्या करूँ, हाथ जोड़ के ना सेवा में श्रीमान महोदय। मैं नू करूंगी, जो धो राखे हैं ना, उनने भी एक बार दोबारा धो दूंगी हाथ तै, ठीक सै? चाहे ये गल के पाट जाओ। कोना पाटां, धो लिए, कदे नौटंकी करके दिखांदी हो ना। ये आराम कर लो, जाओ, सो जाओ। दवाई ले ली थी? आराम करने हो, कोई सिर दबा दे, कोई चाय पानी बना के ल्या दे, कोई दवाई दे दे। 24 घंटे लागी रहूं इससे सेवा पानी में। मेरा खुद का हाथ में दिक्कत है, बेरा होगा आपने। तेरे के लखवा लग रहा है? आज तक बताई ए कोनी मन्ने, हैं? थोड़ा बहुत दर्द हो जा रहा नू। थोड़ा बहुत कोनी, घणा हो है। पर के करूँ, सासरा रह गया भी, और माँ बाप थोड़ी हैं जो मेरी सुन लेंगे। ले, मैं दबा दूँ फिर। ना जी, रहने दो। बहुत बहुत शुक्रिया थारा। आराम कर लो, जाओ। दे दे कि मैं रोटी एक आधी गोली ले लूँ। बुआ। हाँ बेटा। चाय का टाइम हो रहा है, रुक्का भी ना मारा थमने, ला दूँ चाय? ना, बैठ जा, बात करूँ। के हो गया ए बुआ, बैठा है, हाँ, सारा दिन बातें करे जा। ये तो काम का लागी रह, मेरे गेल तो बतलावा ही कोनी। बुआ, के करूँ, तो काम में इतना हो जाए घर का। हाँ, काम तो घणा ही हो। और फिर किमे थारे बेटे के आसन खराब होए पीछे तो घणा काम हो जाए, कदे इनने किमे बना के देना, कदे इनकी दवाई पानी, कदे किमे। आराम होया सै किमे? हाँ, इब तो आराम सै। जो का डॉक्टर बताओ ना, वाए दवाई दी बेटा। ए बुआ, वाए देण लाग रही, और के मैं खुद डॉक्टर हूँ जो न्यारी दवाई दूंगी? ए दूँ सूं बराबर। मैं नू कहूँ, ए तेरी सासू से एक काम ना है। किस तरह बुआ? तेरी दादस थी ना, उसने कदे भी ढंग तै कोनी जीण देंदी है, ना टेम पर रोटी देंदी। ना बुआ, इसी तो किमे बात ना लागती मने। आप देखो कोनी, मेरी गैल क्यूकर रह है। इसके फोहा में ना आवे तू, मैं सही बताऊं सूं। कदे उस बूढ़ी तै सुख तै सांस नहीं आने दिया इसने। तो बुआ देख, फिर तू नू कहेगी कि मेरी माँ खातर नू कह है, के बेरा आप थारी माँ ए काम ना हो। ना, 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 म्हारी माँ तो जमा सही थी, हम देखदे ना आए सां, हमने बरती सै। तो बुआ, मैं भी तो माँ ने बरतन लाग रही हूँ, एक साल होने जा रहे हैं मेरे ब्याह ने। मांगदी किमी और देंदी किमी और घसेड़ घसेड़ मारदी। बुआ। गाल की लुगाइयां ने बूझ के देख सकस तू। ए बुआ, इन बातां खातर के मैं गाल की लुगाइयां कन जाके बैठूं? और वाए बात है, मेरी गैल तो जिसा करण लाग रही, मैं तो उसा ही बताऊंगी, मैं बुरी किस तरह बता दूं? ले, तेरी बात भी सही, तेरे गेली तो ठीक करे, बाकी मेरी माँ गेली ने सही ना करी। बुआ, कोई ना, बीती बातां छोड़, अर के बेरा किसकी किस माणस गैल किसी बने, जरूरी थोड़ी है सबे अच्छे हों। दलिया खिचड़ी मांगदी तो नू कहंदी, "खा ले चटनी रोटी।" चाह मांगदी तो, "पी ले लासी।" लासी मांगे, "चाह पी ले।" बुआ, इसी तो कोई बात कोनी, तू आवे जब माँ तो तने भी देख के घणी राजी हो है। ना, मन्ने तो अच्छी कोनी लागी। ए बुआ, ठीक सै, ले मैं चाह बना दूँ के, चाह का टाइम हो रहा, नू बूझण आई थी। बना दे। ये बहू भी बावली सै, पोली में बैग ने धर जा सै। भाभी। हाँ, आ जा। बैठी सै। और के करूँ, ये थोड़ी बार में सत्संग में जाएंगी, आ जाएंगी बुलाण ने, तू भी चाल पड़िए। किसका सै आज? मैं भी चालूंगी। आज महादेव का सै। महादेव का सै? हाँ। अच्छा। और सुना दे, दाऊ सेवा हो सै ना? सेवा तो दाऊ हो सै, और या बहू निरी बिसराव सै। मन्ने बिसराव सै? हाँ। क्यों? मेरी सासू एक आने की भी कोनी, और गाल में भी लुगाई कोई किमी कथी, कोई किमी, मैं खमा करूंगी बात। नणद, मन्ने तो कोई बिसराण आला ए कोनी आज ताई, ना किसे के लड़की चाली सूं, ना और तमने के बेरा कोनी है। मन्ने तो बेरा सै, मन्ने तो सारा बेरा, मैं तो कदे की आऊं और तेरे धोरे रहण लाग रही। फिर बहू ने इसी के सोची, मन्ने बहू गेल बता के कर दिया। निरी बिसराण लाग रही थी, नू कोनी करे, नू कोनी। तेरी माँ भी नू ही करी, तेरी नू करी, नू करी। ये तो गलत बात सै। देख, बहू ने कति हाथा पर राखूं सूं, चीज मांगो उस तै पहले मैं ल्या के दूं सूं। घर में क्यां की कमी कोनी छोड़ दी, के के कह थी। नू बोली, तेरी माँ कदे सुख तै सांस लेण दिया ना। हैं, सुणी सै गाल की लुगाई बताऊं थी। हैं। और बोली, या कोनी काम की। या किसके कानी बाती लागण लागी? देख नणद, तू धमका दे रे उसने। मन्ने तो घणी कही, मखा इसी ना सै मेरी भाभी। हाँ। तै कहवै सै इसी, ठीक है, मैं बरतन आली सूं, तू बरतन आली सै। तो का लाई सै? तू तो का ल्याई सै मखा? बता, देख ले, सिर पर बिठाण का नतीजा, मन्ने तो आड़े बिठा के राखी। इसे महंगे महंगे सूट साड़ी ल्या ल्या के दूं और नणद सही कही सै, किसे के घणे लाड कर ले, वो तीर चुभोण लाग ज्या सै। तन्ने तो किमे ना कह सै? ना, मेरे तै तो किमे ना कही। मखा मैं जाऊं सूं बैठक में, और ओड़े पाओगी, और मैं बात करूंगी। नू बोली, वैसे कह दिए, मन्ने डर कोनी लागे, बेकार पड़ी सै। देख ले, करड़े काम सै बहू के तो। सही कही सै नणद किसे ने, अर किसे ने बहू ने कितनी ए बेटी बना के राख ले, पर बहू बेटी बना कोन्या। धमकाया कर उसने, क्यों सिर पर धरे सै उसने? ठीक सै, न्यू करना पड़ेगा, ना तो या तो फिर बद्दी करके धर देगी। ठीक सै ननद, करूँगी बात उसतै। अरे कुलदीप। हाँ माँ। के ज्ञान बेटा, किमे थोड़ा बहुत सा सुधार? सही बता रहा माँ थोड़ा। ए बेटा, जमा ए माड़ा हो गया। यो लकाड़ा भी कसूता लकड़ा सा, सहज सी ठीक होए कोन्या। सारा खून का पानी बना दे माँ। किमे खांदा पींदा भी तो कोन्या तू, चिक्कू चाकू। किमे भावै तो कोनी माँ। माड़े थोड़े चिक्कू चाकू खा ले, अंगूर खा ले, गरम चीज खाया करें। अर तेरी खातर एक रोटी बाजरे की बनाऊंगी। है ना? बाजरे की, उसने कही थी ना, बनानी कोनी आंदी तेरी बुढ़िया ने। बेटा, आजकल आलियां ना कड़ै आवै सै बनानी, आजकल आलियां तो चाऊ माऊ बनानी आवै सै। हाँ, ये चाउमीन बर्गर सही है ना। और अरे, एक काम और करना था बेटा। बता। वो के सै राम कुंवर, हाँ। जिक्र करण लाग रहा था, उनका घरां रोला राला माच रहा था। मैं सत्संग में गई जब सुनू थी, बोल्या जमीन का बंटवारा, बोल्या दादा ने लफड़ा छोड़ दिया, फिर बोल्या बाबू ने लफड़ा छोड़ दिया। इब बोल्या माँ मंडली मारी बैठी सै। मेरे तो दिमाग में फिर या आई, मखा इनके सिर फूटण हो रही सै। मैं भी क्यों ना जिंदा जी इन बालकां ने संभाला दूं। बावली हो रही है माँ, तो बस तेरे नाम रहने दे, किमे ना हो रहा, ठीक सै? बेटा, किमे ना बेरा पट्या करे, कौन सा भाई किसा लिकड़ जा और केरा किसी लुगाई आ जा। लिकड़ जा, इसमें क्या करेगा तो भाई, जो हिस्सा में हो तो मिलेगी। अरे बेटा, हिस्से आली बात ना रह रही आजकल। हिस्से का दे दे तो भी घर पर जूत बजा ले, बजानी हो तो मैं दो कमरे आला लूंगा, मैं एक आला लूंगा। किमे फर्क ना पड़ा माँ, छोटा भाई है, ले लेगा, लेगा भी तो। हे बेटा, तेरे तो संतुष्टि सै, अरे होना भी चाहिए, भाई का हक तो खाना ही ना चाहिए। बस, बता कड़ै जा, उस धोरै तो मेरे धोरै तो एक ही बात है, किमे फर्क थोड़ी। ये बात भी साची सै, तू तो इस बात ना मान जाएगा, तड़कै तेरी बहू ना मानी जिब के करेगा? बहू भी मान जाएगी, बहू कड़ै जाएगी ना मानेगी तो। चलो ठीक सै बेटा, मैं तन्ने कहूँ थारा ये प्यार सही साए बण्या रहे। ए भाई, इसने ब्याह था दिया बराबर का हो जा, फिर बांड मुड़ लेंगे मारना। अरे भाई, करया था तेरे मामा रे कानी रिश्ते का जिक्र मन्ने, वो न्यू कह सै, तू बोले इब्बा क्यों बींद की गेरै सै छोरे ने, खा लेण दे बेचारे ने रोटी चैन तै। नौकरी लाग जा तो बन जावां इसका। हाँ। नौकरी ना लाग गया, क्या करां? वह भी न्यू ए सोचां सै। अर नौकरी करम की सै बेटा। हाँ, सा तो नो है। पढ़ा तो बतेरा दिया ही, देखी जाएगी, इसकी भी लपेटांगे। नीत कोनी, इसकी नीत भी घाट है। घणे लाड करां हां ना, जो जिस चीज लाड ने तू ही करा माँ, मैं दबड़काऊं बतेरा हूँ, तै मेरे ले। तो ऊपरले मन तो दबड़काओ सै। तो मेरे ते लुकमा बतेरे पैसे दे सै इसने खराब करण में। पैसे तो देने पड़ा, मैं शहर में जा पड़ना। चल। पानी देना पड़ा। अच्छा बेटा, तेरी खातर किमे खाण पीण का बना के दूं के? ये नहीं माँ, थोड़ी चाय बनवा दे बस। बस, वो डोड गाभरू चाय पिया करें। तो वो दूध बंद कर रखे, हम के पीऊँ, तो लस्सी बंद सै। हाँ, या भी साची सै। एक आधा ब्रेड खा लूँगा, फिर मैं गोली ले लूँगा। प्रिया के करे सै? बेरा कोनी, सोती होगी दिन में, और के बम बनाओ देवा। बेरा उसका माँ। अरे बेटा, न्यू है, थोड़ी सी या भी आड़ा सिक सीड़क सै, बरणसर की बहू आएगी, किते लेके जांदी आनी, बड़ी शर्म कोनी आंदी। हाँ, ठीक है। वा देख उनका सत्तू हर का बहू, धन का लोभ में ली आई। ओ ठाडा ट्रक भर के आ गया धन का तो। अरे वा बहू सै ना, किते जागी रिश्तेदारी में जिब न्यू कही, मैं को ले जावे, मन्ने तो शर्म आवे। हाँ, ये बहू की क्या गलती? हाँ, वा के करे बेचारी। और गलती बहू की के, भगवान की सै। भगवान की होती माँ, रूप तो देखी से है, काला क्या भूरा। कर्म बढ़िया होने चाहिए आदमी, कर्म अच्छे हैं तो सब अच्छा है। बेटा, चाहे धन लिया और चाहे बालक लिया। आज वह तो बात है नहीं, बागले डूबे हो तो। ले, मैं रोटी ये सेकूं सूं तेरी खातर, वाए खाइए। सेक दे फिर मैं बाजरे की। और पेट भी भर जाएगा। गरम गरम खा लूंगा, सेक के। आ जा। बेरा ने के बढ़ रहा सै, बाबा श्याम। प्रिया ए! हाँ माँ। माँ की बच्ची, क्या काम का लक्षण भी सै? के हो गया माँ? के हो गया के? किमे आजकल घणी उड़न लागी तू तो। माँ, किसी बात करो आप? के बोलण लाग रहे हो? किमे गलती होगी तो वा बता दो। गलती करी सै? गलतियां पे गलती करण लाग रही सै। मेरी ये गलती सै सारी, सिर पर बैठा ली। माँ, तू तो एकदम तै बदल गई। पहले किमे और, पहला तो छोड़ो, घंटे पहले किमे और थी, अरे एकदम तै के हो गया? तेरे लक्षण करवा रहे हैं, और ढंग तै रहना है ना, तो सुथरी ढाल रह ले, बहू बेटियां की ढाल। माँ, थमने साड़ी पहरण की कही, मैं तो साड़ी पहरण लाग गई, सूट पजामी सब किमे छोड़ दिया, फिर और के करूं? यो भोलापण आला पजामा पहरी सै ना तो दे तार, और बहू की ढाल हो जा, और ना तो देख ले, मेरे तै भुंडा कोई ना होगा। सूधी बना सै। किस बात पे तो बोलण लाग रहे हो? के कर दिया? तेरा किमे कोनी आया समझ में, और तेरा सब किमे भीतरले में धरया है। अब तक के बन जाए और के बड़ी दादी होगी। ए माँ, ठीक सै, रोटी बनाऊं, रोटी खा लियो। रोटी खा लियो। काल की बिल्ली हमने में आऊं, बता, इतनी हाथा पर राखूं, मुंह में चीज काढै वा चीज ल्या के दूं। अर या ए लाग्गी फुर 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 फुर। पाणी कोनी है, गया के बेरा, इसमें लगाऊं। बुआ जी। हाँ बेटा। चलो रोटी खा लो, रोटी घाल दूं। रोटी घाल दूं, चल कट्ठी खावां बेटा। तन्ने खा ली? ना बुआ, मन्ने भूख कोन्या। क्यां तै? बस। बेटे के लिए खाओगी? ना बुआ, उनकी के बाट देखूं थी, वे तो रात नै आओगे। फिर खा ले, चल आपां दोनों सेती खा लेंगे। ना बुआ, बस मेरा जी कोनी, आ जाओ, थमने घाल दूं। के बात है? बात के हो थी बुआ, एक बात कहूँ? हाँ, बता। माँ खातर जो थम कहो थे ना, वे बात एकदम ठीक थी। बुआ, मैं तो रसोई में काम में करण लाग रही थी अर बिना बात आके मेरे ते इतनी सुणा दी, बिना कोई गलती के। अर ना नू बतावे कसूर के है मेरा। मन्ने बेरा था बेटी, या चीज तो होगी, मैं जाणू ही ना अच्छी दाऊं। ना ए बुआ, पर मन्ने तो लागे ना था कि माँ इसी है। मैं तो थारे आगे भी देख लो कितनी बड़ाई करे जाऊं। मन्ने तो बेरा था, आगे आगे या किसे गुल खिंडाओगी। मन्ने इसका दाऊं बेरा अच्छी दाऊं। बुआ, फिर किमे गलती कर दी हो तो मैं सोचूं भी, अगले सुनाना जायज है, बिना कोई गलती के। देखो, थारे आगे सूट पहरा करती, माँ नू बोली, "बेटी, तेरे सुसरा ने पसंद कोनी, अर ना मेरे छोरा ने।" मन्ने साड़ी पहरनी शुरू कर दी, सूट भिड़ाऊँ ही कोनी, अर फिर भी। इसने तो बात चाहिए ठोसरे मारण ने, इसने तो किमे बहाना चाहिए। आजकल बालक सारे पहरें, बता इसका के दिक्कत होगी? किम्मे हो चाहे बुआ, बस वाई बात है, जो जितनी इज्जत करेगा ना, उतनी ये करवाओगा। या लुगाई नहीं सुधरे बेटा। कोई बात ना बुआ, थारी माँ ना सुधार पाई ना, तो मैं सुधार दूंगी। तो या नहीं सुधरे। कोई आए गए घर की कोनी, खानदानी घर की हूँ, नुए थोड़ी सुन लूंगी। इसने नू नहीं बेरा बालक ने राख्या कुकर करे। कोई ना बुआ, चल रोटी खा ले आजा। चल बेटा। भाई, सारा खर्चा हो रहा है, रेत गिरवा दे थोड़ा और। तो रेत मांदला तो गिरूंगा, ट्रेली रही, ट्रैक्टर लेके अंदर गिर ले एक ट्रेली। मन्ने इतना बढ़िया चलाना आंदा, तो चलाया नहीं जांदा। हाँ, तो कद सीखेगा? अगला साल। तो इसके ऊपर सीखोगे अपना पे। तो पड़ोसियां कौन दिया था? अरे तो महाराज, यो ट्रैक्टर में ट्रेली पड़ जाएगी एक दो, तै घेर दे, बाद में सिखा दिए मन्ने। अच्छा, छोड़ इसने, तो भैंस की बता। भैंस की बताऊं, देख भैंस खड़ी है आराम। बिक्का है, तीन चार डांगर हो रहे हैं, काम इतना तेरे होंदा कोनी, तै भी। भाई, मैं कर लूंगा, बेचा मैंने। ओ भाई साहब, रहने दे तू। पकड़ पकड़ लेना पड़ा, दूध काढ ले, छानी कर दे नू। कै की बिका है? 1,20,000 की। ये बेच दे 1,20,000 की, कल जरूरत पड़ेगी ना 2-2 लाख रुपए की भी ना। जरूरत क्या पड़े थी यार, वो रही दूसरी भैंस रही, गाय रही, क्या जरूरत पड़ेगी? बढ़िया दूध बिक जा है यार, घी बिक जा है, दिक्कत क्या रही है? भाई साहब, कोनी बेचना, कोई जरूरी कोनी। ये तो फालतू जो बेचा, हाँ, अपना घर का काम चले, जो क्या बेचांगे? जब मेरे काम की मारी बेचा है, तो मैं तो कर लूंगा, और बाकी किमे और काम है, तो तू देख ले। इतना शरीफ ना बना, मैं छोटा सा तो जानू हूँ। डेयरी खुलवा दूँ कहंदा तो, भाजा फिर लंगोट ठा के अड़े, नो भाई साहब, मैं बहनी रह लूंगा। तेरी आखिरी वाली बात पसंद आई, डेयरी वाली खुलवा दे, दो बिहारी ले आवांगे, छोड़ देंगे। बस, काम फिर भी नहीं करना, क्यों बिहारियां ले आओगा? उन्हें भजावा तीसरे दिन, टल्ला मारो कोनो। तो 15-20 डांगरा कौन करा भाई, मैं करूंगा। भाई साहब, क्यों रहा है? सवेरे उठे 4 बजे, 2 घंटे में सारा निकला। इतने मशीना दूध निकला है। इतने माड़े दिन ना रहे भाई साहब मेरे, कि मैं सवेरे 4 बजे उठूंगा। मैं सलाह तेरी ले ली, वो तेरी सलाह कोई काम नहीं। सलाह कोनी ली, मेरे तो बताया गया है। हाँ, बता दे। और बात कर क्या रहा वो? हाँ, 100% है। जब भी बताई तेरे ते ही। दिखा तो थोड़ी देर हम आगे लगे लाओगे। सुन, ये भी क्यों बताई तेरे ते मेरा? क्यों भैंस चली जाएगी? फिर तो अंडा किलकी मारता भाई साहब, भैंस को लागी कड़े गई, अपनी पाई ए कोनी। तू बाहर चल, एक काम कर दे फिर। हाँ। बेचत है ये, एक 20 आओगे ना, थोड़ा बहुत लोन हो जा, दुआ दे फिर इबकी बार है। के गाड़ी मांगू 2 लाख की तो बाइक आओगी। अच्छा, मोटरसाइकिल। हाँ। अरे फेरे फेर दूं एक बार। ये रुपये की और से घरा की मैं लेके ना दुआ दूं बाइक तना। बहाने मारते देख कै साल हो गए। वो लोगां की चलानी पड़ेगी भाई मन्ने तो। बुआ। हाँ। माँ तो बेरा ना कित तोड़ जा रही है। अब मैं नू कहूँ थी, वा काकी है ना शर्मिला, उसकी बहू ब्लाउज सीमै बहुत सुथरे, ब्याणी ते सीख के आई थी वा स्पेशल। और मेरे पे धोती हैं दो चार नई, इब रक्षाबंधन आ रही है, फिर तीज आ जाएंगी। कित जाएगी? बोलण जोगी सै, उसने सारा बदनामी कर राखी सै। इसके बहू, इसके इसी मोहल्ला में, इसी किसे को कोनी। सारी लुगाइयां के सत्संग में कोन जाया, सारे तेरे खिंचवा रखे अखबारां में फोटो। वो डट, के बोलण लाग रही है? हाँ, मैं सही बोलूँ सूं, जाके देखिए बाहर, चल ना जाइए रे। क्यों, मन्ने क्या कर दिया इसा? सत्संग का तो बहाना बनाओ सै, निरी चुगली मारे थी, निरी चुगली मारे सै मोहल्ला में, सारा चकचक हो रही, उसके बहू इसी सै, उसके बहू इसी सै। पर बुआ, तन्ने भी बेरा होगा मैं किसी हूँ। मन्ने तो बेरा है सही, फिर चुगली तो तेरी सासू मारे सै। क्यों करण लाग रही है माँ इतने ड्रामे, समझ में भी ना आवे। देख बुआ, तेरे आगे कदे किसे काम नै ना नाटती, कदे स्यामी ना बोलती, फिर भी ये सब। सत्संग का या बहाना बणावै सै। के बेरा मन्नै कै जगह सुण ली। न्यू बोली, बैठे सै ना जिद्दे न्यू कहेगी, मेरे बहू इसी सै, मेरे बहू इसी सै। सारे तेरे पेपर छपवा दिए इसने। ठीक सै बुआ, बस आज तोड़ ए हो जाएगा इस बात का। जब मैं इसी हूँ ना, तो मैं भी इसी ए बनूंगी। शरीफ बन के रहने में कोई फायदा भी कोन्या। ना, कर ले इसकी सेवा। बुड्ढी, बहुत घणे दिन हो गए तन्नै। मैं इतने दिन तै सबर करती आ रही थी, जो बोले वो चुपचाप सुणूं, जो कहे उसनै हंस के ओट ल्यूं, किम्मे काम हो चाहे किम्मे भी हो, पर तन्नै हद पार कर दी एकदम। तू सुधरै कोनी, चाहे कितनी भी कोशिश कर ल्यो। तन्नै बोलणा भी आवै सै के? बूढ़ी होगी आज मैं, हैं? माँ माँ करया करदी। ना, इब्बे 16 साल की है, बूढ़ी कित होगी? शर्म कर ले, गली कै स्यामी खड़ी सै अर लाग रही लपर लपर करण नै। किम्मे भी हो, घर के भीतर तो बोलूं हूँ, तेरे की ढाल गलियां में डग डग करती कोनी हांडूं मैं। गली में चली जा, अरे गली तो घाट सै। गलियां में तो बदनाम करण नै तू ही बहुत। जिसे लक्षण तन्नै करे हैं ना, जो काम तन्नै करे हैं, वे तो अड़ोसी पड़ोसी करया करें, तू तो उनतै भी भुंडी लिकड़ी। यो थोबड़ा फोड़ के बोल। के बात है? तमीज भूल गई बात करने की? तमीज। किससे बात कर रहा है? हाँ। Our new तो देख ले बेटा, खड़ी कड़ै सै, गेट खुला छोड़ राख्या है। तू अपने कर्म क्यों ना बताती माँ? के कर दिया मन्नै? ये को बोलना तरीका है? अपने कर्म ना बताती, के कर्म कर दिए इसे? करे के कोना, वे बूझो, सब किते तो मैं खराब कर दी। ए, किमे तो बता। के बताऊं? तन्नै खुद नै कोन बेरा के। अरे मेरी बात सुन, इस घर में ना रहूं मैं 1% भी। हाँ। बस, यो ए टप्पा सै थारे पै, इस घर में ना रहूं, मैं न्यू कर दूंगी, मैं मर जांगी, मैं थाना में चली जांगी। के फायदा है तो, जेड़ा सब किमे करण लाग रही दिन रात, और उड़ै रह के भी बदनामी मिलनी। एक बात बताऊं, काम में जोर पड़ै तो न्यू बता दे, जी ना। कोई काम में जोर ना पड़ रहा, पर थारी माँ कै ना सेवा हजम कोनी हो। के बात भी होगी? बात इस तै बूझ जो तो सही, जब मैं बताण लाग रही साफ साफ। के बता? बेटा। आगे के कही है? किमे साफ साफ बोल ले तो मेरे समझ में आवै के बात सै। तू बात सवा क्यों बता दे, किसने के कही है? किमे ना बताणा मन्नै, क्योंकि बताण का कोई फायदा कोनी, गोबर कोनी खांदी थारी माँ। मैं ना को बोल ना उल्टी। बतावै भी कोनी, अर बता के? रहना ही कोनी। ए, तेरे मन में के चाल रहा सै? कित जागी? बेटा, बेरा कोनी, बम की ढाल फूटण हो रही है, मन्नै तो किमे कह्या भी कोनी। बेरा होण क्या शर्म, बोल्या ना कर दी न्यू। कदे काम भी कोनी यार, मन्नै के किमे कह्या सै इसने कदे। अच्छा बढ़िया सब किमे ले आणा, और कोई भी किमे खरीद दियो तो भी लेके आऊं इस खातर खाण पीण की चीज। इब रह लियो राजी थामे दोनों माँ बेटे, अर कर लिए चुगली धाप धाप के। मैं कोनी ना तो अपने बेटे की कराइए। ये तो किमे, मन्नै किसकै आगै चुगली कर दी, न्यू बता। बता ले। किसकै आगै ना करी, वा बता दे। कौन सी लुगाई नै आके तेरे तै न्यू कही सै, तेरी सासू या बात कह दी? वो तो मैं बाहर लिकड़ूंगी जब कहेंगी ना, बाहर तो तू लिकड़न कोन देती। तू चल मेरे गैल गाम में। कोनी जाणा मन्नै कित्ते भी, पागल कोनी हो रही मैं। तू बावली ना हो, मैं किसे नै किमे ना कहूँ, घर की बात है। स्याणी ना बणै घणी। मैं तो हाथ लगाने की जरूरत ना है, आई बात समझ में? आंगली नीचे रख, पहले बताऊं। बेटा, इसका दिमाग में के चाल रहा सै? डट जा माँ। बेरा के है, नो वो क्या किमे ना हो, किसने के कही तेरे तै शामिल है, ठीक है? रूबरू करा, के बात हुई है? मैं नाम कोन लेणा चाहती, ना उरे दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा। अर के इतनी शरीफ बणी खड़ी है माँ, सारी बातां का बेरा है तन्नै, अर किसकै आगै के कही है, उन बातां का भी बेरा है। बेटी, मन्नै जिसकै आगै कही सै ना, तू उसनै बुला दे एक बार। हाँ, इब तो ये भोलापन दिखावेगी, क्यों इब अपने बेटे का घर उजड़ता दिखा है तन्नै? बेटा का घर कोई माँ ना उजाड़्या करे। मन्नै इस घर में रहणा ही कोनी, साफ बात या है। डट जाएगी। क्यों कटकट मरो हो? क्या हो गया? सच्चाई का बेरा है कोनी। क्या हो गया बेटा? क्या होता बुआ? बुआ, एक मिनट रुक जा। हमने सच्चाई का बेरा है कोनी। वो उसने कह दे है, वो उसने कह रहा है। वो तो कहण तो लाग रहा, के बात सै बता, किसने कही, ले शामी। या तो कहूँ ना, भाभी ने बेरा बात का, ना माँ ने बेरा बात का। बेरा अक्षय। ना बेरा भाभी, ठीक है। सारी बिघन की जड़ देख, बुआ है। हाँ? बुआ? हाँ। मैंने अपने काना सुनी है। तो सही, बुआ ने सच्चाई बता दी तो बिघन की जड़ होगी। भाभी, एक मिनट रुक जाएगी, अपने काना सुनी है। के बोले थी? के कही थी मन्नै? कदे ना कही मन्नै तो। बुआ, ये तो कम से कम झूठ ना बोले, जब मन्नै सच्चाई का बेरा है। और तुम खाट पे बैठे थे, तेरे भाभी, जब के कहो थी कि तेरी माँ सारी चुगली करती हांडे है। तो बुआ ने चुगली के कर दी इसमें? जो माँ करे है, वो ही बताया बुआ ने तो। माँ ने किमे ना करया, ये सारी बुआ की प्लानिंग है। क्यों? बुआ ते बूझ क्यों? बुआ। भाभी, बुआ ने सारी बात बता दी कि मेरे घर में बूझ ना आया करती, तो मैं इस बात तै जळ्या करती। ये तो बढ़िया ढाल रहा है, मन्ने कोई बूझता है कोनी, तो मैंने इसलिए झूठ बोली माँ के बारे में। ये सारी झूठ है ना, बुआ ने अपना फायदा खातर बोली है, और माँ ने किसे आगे किमे बात ना कह रखी। बुआ, अक्षय सच कह है? बेटा, सही कह सै, मेरे तै गलती होगी। बुआ, ठीक ना करया यो तन्नै। तन्नै बेरा है, तेरी हरकतां की वजह तै आज घर उजड़ जाता म्हारा। तेरा के बिगड़ता बुआ? एकली बुआ की गलती कोनी भाभी, तेरी भी गलती है। एक साल हो गया तन्नै आड़ै रहंदी नै, तन्नै सारा बेरा कौन किसा कौन नहीं। मेरी गलती कोन्या देवर। माँ, मेरी गलती है के, तू बताइए। बुआ नै जिस दिन मेरे तै या बात बताई, उसे दिन तू सांझ नै आके रसोई में मेरे तै क्यूकर लड़न लाग गई थी बिना कोई गलती के? बेटी, गलती तो थोड़ी सी मेरी भी सै। मन्नै भी तेरी बुआ नै बताई सारी बात, अक बहू इब न्यू चट्टा बट्टी करण लागी, बहू न्यू हरकत करै, तेरे बारे में न्यू कह सै। मन्नै तो फिर न्यू सोच ली थी, मेरी बहू तो एकदम बदल गई, इसनै तो सासू की जरूरत ए कोनी, मैं इतनी सिर पर बिठा रही। फिर माँ, मेरी गलती कित थी? बिना गलती के तो मन्नै सुनाण लाग गए थे बात बस, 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 रहण दे। आपस में बूझ ल्यो ना, तो दिक्कत ना हो। बुआ नै आड़ै कह दी तेरी, तेरै जाके कह दी माँ की, दोनों आपस में सिंगर के तैयार होगी लड़न नै।